एकरा, एकरा। ए, जान रे का? बोलो परा। सेम नहीं दिखत हे। ओ तरिया पार में लोटा सुद्धा पूरा उंडा लगेगा। ए सेम टू सेम मोर भांचा सन दिखत हे। तोर का नाम हे भांचा? अरविंद। ये मफलर पहन के नहीं आया। ये सेम टू सेम मोर भांचा सन दिखत हे, तोर बर गुड्डू। तोर बर, आओ, ये दे। तोर बर, धर ना, तोर बर। डेरी हाथ में नहीं धरे, हमर धर्म ग्रंथ, फूल, अगरबत्ती, पूजा के सामान अउ पैसा ला डेरी हाथ में नहीं धरे बाचा, जेवनी हाथ में धरथे, तोर बर ए। हाँ, अपन ने बाचा, तोर पैसा देवों बाचा। क्या कहे? या ममा पाँव पड़थे, अरे कैसा कोदू आदमी। ममा पाँव नहीं पड़े बाचा, ये 100 रुपये धर, ममा पाँव पड़थे। मैं तोर पाँव पड़ूं बाचा। हमर पेंडरी में भांचा हा ममा के नहीं, बल्कि ममा हा भांचा के पाँव परथे। मैं तोर पाँव परूं भांचा, उठा भांचा, गोड़ उठा भांचा। वो एक गोड़ उठा, जेवनी गोड़ ला, ये डेरी गोड़ यार, उठा डेरी ला, ये जेवनी यार, उठा जेवनी ला, ये डेरी हे, डेरी ला उठा, ये जेवनी यार। चलता मैं दोनों ला उठा, ले दोनों ला उठा। एक नंबर कुत्ता हे भांचा, 51 रुपया। एक मोर घर में गे, 3 हफ्ता ले हमर घर रुके रहिसे, ये भांचा बने रहिसे, अभी थोड़ा ज्यादा बिलवा हो गए। भारत, भारत रे का भांचा, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। दिल कितने दान होथे भांचा? ये ज्यादा जानबे। हाँ, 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 ठीक कहा। दिल हमेशा लेफ्ट में रहता है, लेकिन याद रखना, जिंदगी भर राइट रहता है। नाच भांचा। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हम काले हैं तो क्या हुआ, हम काले हैं तो, नाच ना भांचा, नाच ना, नाच ना भांचा। जैसे शोले पिक्चर में कोन नाचे रहिसे? बसंती नहीं भैया, गब्बर। नाच भांचा, गब्बर से नाच भांचा। लगे राम दरबार, सब भोले लगे। नहीं नाचत भांचा। सुन भांचा, दर दर नाचने से अच्छा, दर दर नाचने से अच्छा भगवान के दर पे नाच लीजिए। दर दर नाचने से बेहतर तो यही है कि हम भगवान के दर पे नाच लें। एक सवाल पूछत भांचा, वो सवाल के जवाब देबे हमर आज के, हमर जे मंदिर के मेन मुखिया जिन बना हे, का नाम? लाल बाबू जी की तरफ से 100 रुपये तोला देबो भांचा। अउ सवाल हे, तोर का नाम हे? अरविंद हे, तो बिहाव हो गे? बिहाव माने बिहाव नहीं करे यार। अउ बहुत अच्छा काम करे हे, तुम सब भी बिहाव मत करना। ए हमर जीजा के पान खाए बर पाकिस्तान के, राजस्थान, हाँ, पाकिस्तान भूल के मत भेजना। जो जाएगा वापिस भारत नहीं आएगा। अच्छे से कर दूंगा। बहुत अच्छा काम करिस भांचा। तो पापा बिहाव हो गए, तो मम्मी का नाम हे? हैं? हाँ, बहुत सुंदर। ये दीदी बर पान खाए बर, वो सवाल हे भांचा, 100 रुपया हमर बाबूजी, बाबूलाल जी की तरफ से देबो। एती ले शेर ही, एती ले शेर ही, एती बेंदरा ही, ते एती भागबे के मंदिर में जाबे? मंदिर में जाबे, डरपोकना। मोर भांचा हो के डर्राबे। सुन भांचा, गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया, वो मर गया। अउ भले ते डर्राबे, डर्राबे भांचा, हम नहीं डरान। काबर? वो शेर प्लास्टिक के भांचा। वापिस दे 100 रुपया। वापिस दे भांचा, 100 रुपया। गलत बोले तो मैं कैसे करूँ? 100 रुपया वापिस कर। हाँ। कौन बनेगा रोडपति? दूसरा सवाल भांचा, 10 ठो केरा हे, के ठो केरा हे? के ठो केरा हे? 10 ठो केरा हे भांचा। केरा ल बेंदरा देखथे लेकिन नहीं खाथे, काबर? का प्लास्टिक के भांचा? केला, हाँ, केला ओरिजिनल हे भांचा, बेंदरा प्लास्टिक के। वापिस दे 100 रुपया। कौन बनेगा रोडपति सीजन 3? का यार? अउ बता भांचा, तरिया में नहाना चाहिए कि नदिया में नहाना चाहिए? तरिया पानी में मोर बबा नहीं। पानी में नहाना चाहिए, तरिया में नहा। वापिस दे 100 रुपया। अउ बता भांचा, साबुन में नहाना चाहिए, शैम्पू में नहाना चाहिए? साबुन में, निरमा में नहाना चाहिए। कपड़ा साफ हो जाथे त आदमी नहीं होही। वापिस दे 20 रुपया। अउ बता भांचा, ये अउ आहे पैसा, पैसा अउ आहे हमर ललित राम बाबूजी की तरफ से 100 रुपया हे भांचा। कहाँ धरत हे सबे, बताए नहीं देते अभी। अउ बता भांचा, नाक बल ले सांस लेना चाहिए, कान बल ले सांस लेना चाहिए? नाक बल ले, बिल्कुल 200 रुपया भांचा, वाह, मेरा भांचा, वाह, बहुत सुंदर। अउ बता भांचा, भैंस पूंछ क्यों हिलाती है? बता ना। मच्छर चाटथे त। मैं बतात हूँ, पहले वापिस दे पूरा पैसा। भैंस पूंछ इसलिए हिलाती है क्योंकि पूंछ में दम नहीं कि भैंस को हिला सके। के पैसा बांचिस भांचा? नहीं बांचिस भांचा। खाली आए हैं, खाली जाएंगे, सब मोह माया है भांचा। आखिरी सवाल बता भांचा, अउ आखिरी सवाल बताबे, हमर बाबूजी आदरणीय मनहर लाल अउ फूलकुंवर चंद्रा अउ डॉक्टर मनोहर सूजी लगा के 700-800 पैसा धर भांचा। मोर भांचा, तोला पता है कुकुर के आँखी के दिन में खुलथे? 7 दिन में। बिलई के आँखी 21 दिन में, अउ मनखे के आँखी एक दिन में नहीं बहिनी। ये मनखे के आँखी कभू कभू जिंदगी भर नहीं खुले, कभू कभू जिंदगी भर नहीं खुले। हमन पढ़त हन तेला का कथे? रामचरित मानस। अउ एकर ताकत का हे? 1000 साल से बंद पड़े आँखी ला एक सत्संग से खोले जा सकथे। प्रेम से बोलो श्रीमद् रामचरित मानस की। अब वो सबो पैसा ला तोर माता पिता के नाम से चढ़ा दे भांचा। लगे राम दरबार। लगे राम दरबार। ये हे हीरो, सुख के परीक्षा ले हों दाई, हाँसिस नहीं हे, दुख के परीक्षा ले हों, रोइस नहीं हे। ये हमला संकेत करथे, आदमी के जिंदगी में सुख आए, बाबू रे ज्यादा हंसना नहीं, अउ आदमी के जिंदगी में दुख आगे, भाई साहब ज्यादा रोना नहीं। सुख आगे, मिठाई समझ के चख ले, दुख आगे, कड़वा दवाई समझ के खा ले। बहुत सुंदर संकेत मिलिस भांचा। अब ये सबो पैसा तोर बर भांचा। अउ ये जा भांचा, आने वाला समय में क्षेत्र के तिही विधायक होबे। काला हाथ होगा, तुंहर लइका नेता नहीं बन सके का? तुंहरो लइका डॉक्टर बन सकथे, इंजीनियर बन सकथे। ए ओतका नहीं बनी, कम से कम ए दिनेश्वर दास असन कोतवाल तो बनही गाँव के का? अब ओतको नहीं बनही, कम से कम लखलेश्वर दास असन तो सरपंच तो बनही। ओतका नहीं बनही, कम से कम चोरहा तो बनही। सब कुछ बन जाएगा, लेकिन हमारा भांचा चोर नहीं बन सकता। काबर? एला पता हे, माँ सीता ल कोन चोराय रहिस हे? रावण। पूरा लंका जल के राख हो गया। हाथ जोड़ के निवेदन कर दूं भांचा, भले विधायक बनस चाहे मत बनस, सरपंच बनस चाहे मत बनस, दिनेश्वर भैया सन कोतवाल बनस चाहे मत बनस, हाथ जोड़ के निवेदन करत हूं भांचा, एक सच्चा आदमी जरूर बनबे भांचा, एक अच्छा आदमी जरूर बनबे भांचा, एक सच्चा आदमी जरूर बनबे भांचा। काबर हमर गांव पिंडरी ला, हमर समाज ला, यहाँ तक कि भारत देश ला केवल और केवल सच्चा आदमी की जरूरत है, सच्चा आदमी की जरूरत है। जा भांचा, जा, चड्डा छोटा। डोरी पीरीत के, टूटे झन साज सुर संगीत के।